जय जोहार, मैं हूं तपेश जैन। आप मन के बाद में आपके स्वागत है। तैं मोर लव स्टोरी, इस फिल्म के डायरेक्टर श्री निषाद हमर साथ में है, दानिश निषाद हमर साथ में है। दानिश भाई, कैसे आप मन के विचार आइस, कैसे आप मन फिल्म भी लिखे हुए हो? स्टोरी भी आप मन के? नहीं, स्टोरी मोर नहीं है। स्टोरी दिनेश यादव और संजय साहू के है, जो छत्तीसगढ़ी रूपांतरण है। ये जो राइटर है, यहाँ है दोनों झन। जी। और मैं थोड़ा लिरिक्स में एकर मन के मदद करे हूँ, लिरिक्स में, डायलॉग वायलॉग, पंचिंग वंचिंग में, तकिया कलाम में, ये सब में थोड़ा से मदद करे हूँ मैं। कैसे अलग तरह के फिल्म हवे ये? ये दूसरा जो छत्तीसगढ़ी फिल्म है, ओकर से थोड़ा से अलग टाइप के फिल्म है। का ये जो आजकल के युवा है, जनरेशन के है, ओकर हिसाब से बने गए है फिल्म ह। और जो एकर गाना है ना, एकर सबसे बड़े प्लस पॉइंट है। एकर गाना जो हमन टेक्निक यूज़ करे हन, वो थोड़ा बॉलीवुड टेक्निक से हमन ये गाना, एकर गाना ल पूरा बनाए गए है। और मोला लगथे, 100% मोला भरोसा है कि एकर गाना अभी तक जतका भी छत्तीसगढ़ी फिल्म आए, ओकर से हटके है और अलग ही तरह के गाना है, सुपर डुपर हिट होही एकर गाना। का गाना हवे वो? वो ऐसे तो सबो गाना एकर सुपर हिट है, लेकिन एक गाना जो बॉलीवुड वाला जैसे बताए रहो का? नहीं, सबो गाना है एकर, लेकिन एक गाना तो मोला जो पर्सनली प्यारा है, वो लहू पुछू वाला गाना है। वो का गाना है? वो सुनात हूँ मैं आप मन ला। एला मैं लिखे हूँ, एकर लेखन मैं करे हूँ। वो ऐसे है, एक लड़का जब लड़की ल देखथे, तब ओकर मन में का तरंग उठथे, वो गाना है। बात तोर ले करौं तो दिल ना थके, तैं बता दे गोरिया दिल का करे, गोरी का बताओं दिल के हाल रे। लुह पुछ, लुह पुछ, लुह पुछ, लुह पुछ, लुह चा, लुह पुछ ये दिल करे। ऐसा करके एक सॉन्ग है। और कौन सा गाना आप मन ला याद आथे दूसरा? वो सॉन्ग है छाय छिपी छालीवुड गरम मसाला करके है, जो छत्तीसगढ़ के लेवल के हिसाब से बहुत ही बड़े लेवल में शूट करे गए गाना ला, और जो छालीवुड ला समर्पित है। जैसे जतका भी सुपरहिट फिल्म आए अपन, ओकर नाम एमा हवे। हाँ, ओकर नाम हवे, और हमर सुपरस्टार मन के एंट्री एमा हमन रखायन हम स्क्रीन छोटे-छोटे शॉट के माध्यम से। अच्छा। ममता दीदी, अलका दीदी के भी जिक्र हो है, और ओकर गाना ऐसे ढंग के बीच में संजो गे है कि आप मन ला समझ नहीं है कि मतलब गाना फिल्म के पार्ट लगही वो। हाँ, फिल्म के पार्ट लगही। और यहू में गाना में छाया छिपी, छाया छिपी करके, मतलब छाया छिपी छालीवुड गरम मसाला, टूरी एक नंबर है, कान में बाला, मतलब एमा भी एक जो वर्ड यूज़ करे गे, अलग ही तरह के गाना है। का कहानी हवे? तैं मोर लव स्टोरी है तो प्रेम कहानी तो ही, मया की तो बात हवे, कोई डिफरेंट भी हवे का? हाँ, वैसे तो प्रेम कहानी तो सबो फिल्म आथे, लेकिन ये प्रेम कहानी कुछ अलग तरह के प्रेम कहानी है। एमा ट्रायंगल लव स्टोरी है, मतलब तीन ट्रायंगल लव स्टोरी है और सस्पेंस लव स्टोरी, जो आप लोग पिक्चर देखे के बाद समझ आही कि बीच तक तो आप मन लगही कि पिक्चर ऐसे होत है, ऐसे साफ हो जाही करके, लेकिन कुछ टाइम में क्लाइमेक्स में कुछ ऐसे चीज़ आही जेला देख के मतलब कि अलग तरह के फिल्म अब ये तो हमन सोचत रहेन अलग, हो गया अलग। अलग है। तो ट्विस्ट है बहुत ज़्यादा। मतलब ट्विस्ट है। बहुत ज़्यादा ट्विस्ट है। हाँ। तो कब तक आप मन ये फिल्म ला लेके आवैया हो? वैसे तो 2 महीना के अंदर में हमन ये सब ला लाए के प्लानिंग है। और दीपावली से पहले जैसे आप मन बोलत रहे फटाका फोड़बो करके, बम फोड़बो, फटाका नहीं हवे। नहीं तो फटाका बम नहीं फोड़ना है, यहाँ छत्तीसगढ़ में भूकंप लाना है। ये मोर उद्देश्य है और सही में भूकंप लाना चाहिए। तो ऐसे बढ़िया फिल्म बनिस हे, कलाकार मन कौन कौन हवे और कैसे काम करे हे, ओला भी थोड़ा बता दो। एकर मुख्य कलाकार है हमर सतीश साव बिलासपुर से, और संजय साहू जी है, हमर स्टार कलाकार अनिकृति चौहान जी है, माया शाह जी है, भिलाई से हमर रजनीश झांझी जी है, और आप मन ला कॉमेडी से गुदगुदाए बर दूजे निषाद जी है, जेकर एक एक कॉमेडी में आप मन ला मतलब पूरा हंसी के मारे ठहाका गूंजी। और सब झन के काम, जैसे नवा नवा आर्टिस्ट है, फिर भी एकर उनके काम ला देख के ऐसे नहीं लगे कि हमन नया काम करे, मतलब एमा एक्सपीरियंस झलकथे। शुरू में शुरुआती दिक्कत गिस हे, लेकिन बाद में लय ताल मिल गई। लय ताल मिल गए और बहुत अच्छा एक्टिंग करे। हाँ। बढ़िया फिल्म बन गई थी। हाँ, और जो हीरो मन में हमन ला जो चाहिए रहिस हे, एक नया हीरो भी देल जात हन हमन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला, काबर कि ओकर कर पर्सनालिटी है, वो फेस है, वो चेहरा है, डांस, हर चीज़ जो एक हीरो में होना चाहिए, वो मटेरियल सब है हमारा। हीरो मटेरियल हवे। हीरो मटेरियल है। हाँ, डॉक्टर सतीश साव में। और जैसे डॉक्टर सतीश साव जैसे एक्टिंग करे, वो तो ताबड़तोड़ ही है, लेकिन संजय साहू भी कहीं से कमी नहीं पड़े हैं। अगर वो नहला पे दहला। 20 है। हाँ, नहला दहला दोनों एक दूसरा ला मतलब आगे पीछे करे। हाँ, ऐसे है। तो बहुत अच्छा फिल्म बनिस हे, जैसे आप मन बतात हो, आज पोस्टर भी विमोचन होइस हे। माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के पिता श्री नंद कुमार बघेल जी के कर कमलों से पोस्टर के विमोचन होइस। एला भी धन्यवाद। और आप मन समय दे हो, आप मन सब कलाकार भी हमन साथ में जुड़े हैं, क्रू मेंबर भी हवे, ओला भी धन्यवाद। जय जोहार। और मोर साथ में दिनेश साहू भी है, ओला भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।